जय भीम, नमस्कार, जोहार, गोर लगी हमर सभी दर्शक मन के और हमार आज के मेहमान डॉक्टर कमल कुजूर जी के। जय भीम। आज हमारे चर्चा करे जाती information about toll free number 1930 के बारे में। तो आगे बढ़ीला और जानीला सर से ई टोल फ्री के बारे में। जी, धन्यवाद। तो सर, हमरे के बताओ कि ई toll free number 1930 का है के? देखो, हमरे मन के सबसे पहले जाने के पड़ी जे भारत में गवर्नमेंट के थ्रू माध्यम से बहुत सारा ऐसा toll free number मन है, कोनो ना कोनो हेल्पलाइन है, कोनो नंबर है कि छुआ मन 1098 है। उस प्रकार हर एक चीज के लिए पुलिस के कॉल करे 100 है या फायर ब्रिगेड के कॉल करे एक नंबर है, हॉस्पिटल के लिए एक ठो नंबर है, कोनो इमरजेंसी के लिए एक नंबर है। से लेखो ही एक ठो साइबर डिपार्टमेंट जो है के साइबर क्राइम को रिपोर्ट करे के लगी ये होम मिनिस्ट्री से के चलाल जा है। एक 1930 cyber crime reporting number है के जे कि गवर्नमेंट के संचालन करेला और आदमी के बचाए के लिए, आदमी के कोनो भी दुर्घटना से बचाए के लिए या आदमी कोनो जाल में पड़ जाए, वहां से ओकर निकलाए के लिए हो या कोनो भी किस्म के इंसिडेंट के रिपोर्टिंग करवाए के, लेकिन गवर्नमेंट तक यानी विभाग तक, साइबर क्राइम तक, माने अगर क्राइम के हले ओकर 1930 toll free number है के जेकर में कोनो पैसा नहीं लागल फोन करे के लिए। जेकर मोबाइल से भी हमरे मन 1930 डायल करब हले, सीधा सीधी वो डिपार्टमेंट में नंबर तो चल जाए। साइबर क्राइम में रिपोर्ट करे का ले जरूरी है? देखो, एक तो बात है कि हमरे बहुत सारा एग्जाम्पल्स को माने आए एखन आज के डेट में हर एक जगह में रोरे रोज सुने सकब कोनो ना कोनो क्राइम हुए थे। लेकिन क्राइम हो जाते पहले cyber crime department नहीं रहे, ये बाद में स्थापित होलक जब ये इंफॉर्मेशन टेक्नोलॉजी के ऊपर माने नया नया तकनीक मन जब निकल गेलक, सेखन साइबर क्राइम कर चीज तो बहुत ज़्यादा बढ़े के लागलक। पहले का होत रहे, हमरे मन फोन में तो केको देखी थी नहीं, खाली फोन में बतियात रही। सेखन स्मार्टफोन नहीं रहे। उस साइड में के कहाँ से बोले थे, हम नहीं जानी थी कि वो रहते दिल्ली में, कहा थे मैं मुंबई में आओ, हमरे माइंड लो रहे चीज के एखन। लेकिन कहा के लोकेशन ट्रैक करे जाए माने सकायल आदमी के कि को लगे इंटरनेट कर दरकार पड़ेल, इंटरनेट से हमरे मन आदमी कर लोकेशन पता करे सकीला, आदमी कर आइडेंटिटी पता करे सकीला। कभी कभी ऐसा होवेला जैसे मोरे से कुछ दिन पहले ही मैं कोनो इलेक्ट्रिक बिल कोनो एक ठो ऑनलाइन पेमेंट कर रहा से सोनी कर रहे। एक दिन अचानक से फोन आवेल, मोटिन आवेल के कहल जे मैं इलेक्ट्रिक ऑफिस से फोन करो तो हाँ, बोलिए, क्या बात है? কল সেখানে कहते যে না, আপনার একটা বিল এখনো জমা পড়ে নাই, ওটা কোনো রকম এটা মিস হয়ে গেছে। সেটা এরকম সিস্টেমে এরকম থাকে, নেটওয়ার্ক না থাকার কারণে কি कहलक তো কি করতে হবে कहलो मैं तो नाम भी पता लग ओकर समथिंग जे भी कहलक नाम के। तो कहलक जे तो একটা लिंक देबो तो मैं वो लिंक में क्लिक करबे, फिर हमरे ओके अपडेट कर देब यहाँ से। फिर मोर दिमाग में क्लिक करलक जे नहीं, मोके तो कभी फोन नहीं करना, कोनो इमरजेंसी में ही फोन करना इलेक्ट्रिक ऑफिस से। তো আমি তুরন্ত वहाँ के স্টাফকে জানাতে ওকে ফোন করলো। ফোন করে পুছলো যে দাদা, এরকম নামের কি আপনাদের এখানে কোনো স্টাফ আছে? তো নাই নেকে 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 কেন কি হয়েছে कहला। তো मैं बोलो যে এসে ফোন कर रहे मोके। बोले तोर कोनो कोई फोन नहीं करी तोके, ये सब एक ठो जाल है कि तो ये सब जाल में ना पड़बे। तो से लोग टाइप करी। एक ठो कभी एग्जाम्पल देख लो, मैं कोनो दोस्त, बहुत काफी साल पुराना बात है के फोन करे कहलक जे तोर बैंक कर पैन कार्ड थी, एटीएम कार्ड तोर अथी होएगा, एक्सपायर होएगा ही, हमरे यहाँ से ऑनलाइन अपडेट की करे थी, यहाँ से इशू है कि तोर घर चल आबी, तो एखन वो बैंक कर एटीएम कार्ड का नंबर के बताओ। वो तो सीधा साधा लड़का, वो सीधा सीधी पॉकेट से एटीएम पे निकला है कि वो देखलक भी नहीं वहाँ डेट का है कि नहीं के और वो ओटीपी के बता दो, संगे संगे ओकर पैसा चल जाएगा। फिर एक ठो बैंक मोर दोस्त सेकर अकाउंट से 98,500 दुई ठो ट्रांजेक्शन में खत्म। बैंक को जिम्मा नहीं लेवे तो वो फिंगर प्रिंटिंग अथी प्रेस दे के पैसा के निकला नहीं। तो ऐसा बहुत सारा क्राइम मन होएला छोटा मोटा, माने हर गली में सुने के मिलेला, ओकर से ये होलक, ओकर से ये होलक कही के। तो ये जब घटना घट जाए आदमी के तो आदमी कहाँ जाई? जब पुलिस स्टेशन में जा, पुलिस स्टेशन गई तो साइबर क्राइम है के तो साइबर दफ्तर में जावा, cyber police station में जाके वहाँ कंप्लेंट करा, तब तक तो जे अपराध करे वाला बहुत दूर चल जाई। तो सेकर लेकिन गवर्नमेंट एगो इनिशिएटिव लेलक कि के रोके के चलते एक ठो cyber crime toll free number कर स्थापित करलक 1930। इकर में जब भी कोनो भी आदमी जखनो जब घटना घटते हले वो तुरंत ओकर में डायल करी और अपन कंप्लेंट के वहाँ देवी और कंप्लेंट करे के लोग ईमेल करे के पड़ी। ओकरे ईमेल लिंक है, वेबसाइट भी मिलेला, वो वेबसाइट में जाके क्लिक करके वहाँ कंप्लेंट पोर्टल में अपन कंप्लेंट के डाले के पड़ी और ये कंप्लेंट पाते साथ वो पूरा टीम एक्टिव हो जाई और तुरंत कार्रवाई में उतर जाई। तो आदमी के अगर जस्टिस पावे के, आदमी के सावधान करे के या आदमी के बाँचे के, आदमी के डूबे से बचाए के भले हमरे के toll free number के हेल्प ले के पड़ी। बहुत एक सोचन से एक में पैसा लागल के कंप्लेंट कर ले, कंप्लेंट कर ले कोनो जगह पैसा नहीं लागल। गवर्नमेंट सर्विस जे भी इंडिया में है, कोनो में पैसा नहीं लागेला। अगर पैसा के लेवे थे हले, that is other thing, वो 2 नंबर ही हुए तो ओकर में चीज। लेकिन गवर्नमेंट के नियम के हिसाब से toll free number free of cost है के जेकर भी मोबाइल से फोन के लगाए सकाई और अपन कॉम्प्लेन के वहाँ दर्ज करे सकाई। कल आदमी अगर कॉम्प्लेन के दर्ज नहीं करी हले, ये चीज गवर्नमेंट के नजर में नहीं आवी और गवर्नमेंट के नजर में नहीं आवी हले के सॉल्व नहीं हुई चीज तो के। के मन 1930 में कंप्लेंट कर सकबन? देखो, 1930 टोल फ्री नंबर है के जे भी विक्टिमाइज हुए थे, जे भी कोनो भी अपराध का शिकार बने थे, कोनो घोटाला का शिकार माने शिकार हुए थे, ओके वो आदमी जे भी ओकर विक्टिम है के से अपन कंप्लेंट के कभी भी मोबाइल से कंप्लेंट के दर्ज कर सके। लेकिन दरकार नहीं है जे केकरो लेकिन दूसरा के वो करी, वो करी, जे केहू एकर में जेकर से घटना घटे थे, वो खुद ओकर कंप्लेंट के दर्ज कर सकेला। साइबर क्राइम में रिपोर्ट करे के लिए का अपन डिटेल्स देवे के पड़ेला? देखो, एक ठो बात है कि अगर हमरे मन कंप्लेन लॉन्च करी थी हले, हमरे मन तो कंप्लेन देवे करीला ओकर में, लेकिन अगर ज्यादा अपन बारे में अगर हमरे वहाँ देवी थी डिटेल्स, गवर्नमेंट पोर्टल एक पड़ी उठो, ओरिजिनल पोर्टल में। ऐसा फेक पोर्टल भी बहुत सारा हुए, लेकिन गवर्नमेंट का जो पोर्टल है के से पोर्टल में हमरे जाके अगर निजी जानकारी देवी थी हमरे मन, अपन एड्रेस वगैरह जो भी है, तो का हुए थे कि उमन केस के सॉल्व करले और ज्यादा इजी हुई उमन के। लेकिन हमरे के इनपुट देख से पहले खब याद करे पड़ी जे गवर्नमेंट, ओरिजिनल गवर्नमेंट पोर्टल है कि ना ले जगह में हमरे कंप्लेंट दर्ज करी थी। ई साइबर क्राइम काय किस्म कर होवेला? देखो, बहुत सारा किस्म कर होवेला। ऑनलाइन फ्रॉड होवेला, ऑनलाइन हैरेसमेंट होवेला, स्टॉकिंग होवेला, फिशिंग होवेला, हाँ, या रैंसम के ओहर फिरौती कर मांग मांगेला। तो देखो, बहुत सारा किस्म कर। काले इंटरनेट का युग है के और ये जे इंफॉर्मेशन टेक्नोलॉजी जे सिस्टम इतना फैल चुकी है, इतना एडवांस हो चुकी है आज के डेट में, हाँ, तो कोनो भी एंगल से कोनो भी जगह घटना घट सकेला जे भी रिलेटेड है ऑनलाइन के द्वारा। माने ऑनलाइन हमरे जे चीज के बारे में घटना घटेला, वहाँ भी है क्राइम है कि एक्चुअली चाहे फ्रॉड हो, चाहे केकरो आइडेंटिटी थेफ्ट हो जाते, केकरो जानकारी निकल जाते या केकरो चेहरा के यूज के दूसरा चेहरा यूज कर केकरो गला कर आवाज के बदली करल जाते, कोनो भी किस्म के क्राइम जहाँ भी हुए थे रिलेटेड जगह में, वो सभे एक तो क्राइम है के। और ई क्राइम के रिपोर्ट हमरे करीला जब 1930 टोल फ्री नंबर में। कंप्लेन करल बाद कार्रवाई होए में कितना समय लागेला? देखो, डिपेंड करेला कंप्लेंट और जब माने जे को भी जब कभी विक्टिम हो जाते कोनो भी साइबर क्राइम कर, वो एक तो कंप्लेन करते 1930 में, वो कॉल करके अपन कंप्लेन देवेला। बताल बाद में कब के 1930 से कहल जाए कि ओके ऑनलाइन पोर्टल में कंप्लेंट के डाले के, लेकिन cybercrime.gov.in जे वेबसाइट है से वेबसाइट में ओकर कंप्लेंट डाले के। लेकिन डालल बाद में डिटेल्स जे मिलेला डिपार्टमेंट के, अगर आधा जानकारी मिली है तो डिपार्टमेंट ओकर कार्रवाई करे नहीं सकी जल्दी। अगर हमरे सफिक सटीक जे भी ट्रांजेक्शन हुई है या जे भी घोटाला हुई है, कागज पत्र जे भी हमरे के अपलोड अगर सही समय में ठीक ठाक से करे हले, वो तुरंत कार्रवाई शुरू हो जाए ओकर ऊपर में। तो हमरे के याद करे के पड़ी जब भी हमरे कंप्लेंट करे के लागी साइबर क्राइम में कि हमरे सफिशिएंट डाटा देवे थी कि नहीं, जे हमरे कर केस से रिलेटेड है, घटना से रिलेटेड है, से सारा कागज पत्र हमरे मन माने जे एविडेंसेस माने के से सफिशिएंटली हमरे मन जमा करी थी कि नहीं करी थी। अगर सफिशिएंटली हमरे मन हर एक डाटा के जमा करे थी हले, कार्रवाई के ज्यादा समय नहीं लागेला, वो तुरंत एगो एक्शन में आ जाए। काले साइबर क्राइम डिपार्टमेंट नहीं निंदाएला, वो सारा रात जाग के रहेला डिपार्टमेंट के आदमी ये काम के करे के, लेकिन आदमी के बचाए के चलते। साइबर क्राइम से हमरे मन कैसन करके बाचो? अच्छा, ठीक, अच्छा क्वेश्चन है कि देखो, साइबर क्राइम से बाचे के लेकिन बहुत सारा तरीका है। सबसे पहले तो हमरे के खुद सतर्क रहे के पड़ी। कोनो भी ऐसा फेक कॉल में हमरे के विश्वास करे नहीं लगी। और पहली बात है कि आजकल कभी कभी होल कि पुलिस से फोन करो तो कहना, कभी कहन कि मैं कमिश्नर को क्या, मैं कस्टम से फोन करो तो या बैंक से फोन करो तो या गैस को ऑफिस से फोन करो तो या कोनो भी जगह से फोन करो तो जे जहाँ आदमी कर कोनो ना कोनो रिलेटेड है काम से, यानी मोके इलेक्ट्रिक बिल जमा करके पड़ी, इलेक्ट्रिक ऑफिस से रिलेटेड हो, मोके बैंक जाके पड़ी पैसा जाके के लेकिन या बैंक पैसा निकला के लिए बैंक से रिलेटेड हो, उसमें कोनो भी डिपार्टमेंट कर होई के फोन करे ना। कभी कभी बहुत कोई देखे के पड़ेला हमरे मन कॉन्शियस नहीं कारण से व्हाट्सएप कॉल करे ना। कल वो रिकॉर्ड नहीं होल सके जानी थे हमरे मन। व्हाट्सएप से कॉल करी, व्हाट्सएप से बात कर पाई और व्हाट्सएप में अपन आइडेंटिटी बतावे कोनो पुलिस ऑफिसर है कि कोनो गवर्नमेंट कर कोनो माने पदाधिकारी है के। तोर घर में ऐसा घटलक, तोर सेशन होए के लायक है, तो के अरेस्ट हो जाई, तो एक ठो पैसा डाले सन। बहुत आदमी मन बोका बन जाए निकर में, अरे जाल में फंस जाए। मैं खुद भी देखो ऐसा कुछ आदमी मन के, हाँ, जेकर व्हाट्सएप के हैक करके ओकर घर कर सारा ओकर पर्सनल फोटोग्राफ मन के ले के, ओके एडिट करके, हाँ, ओके कानी का बनाए के, फिर ओके दोबारा भेज के, इके नहीं भेजबे हले हमरे मन के सार्वजनिक कर दे। आदमी अपन मान सम्मान, इज्जत बचाए के चलते ओके पैसा दे के शुरू कर देवेला। अब ऐसा बहुत सारा घटना मन गए थे, लेकिन ये काले हुए थे चीज तो हमरे खुद सतर्क नहीं के हमें अपन मोबाइल नंबर ओके ही देव जेके हमें ट्रस्ट करीला और दूसरा के नहीं देव हमरे मन नंबर के। और गवर्नमेंट ऑफिस के ऑफिशियल मन मन का कहना खुद फोन नहीं करे ना कोनो भी कस्टमर के। या तो मैसेज जाई बैंक से या चिट्ठी जाई बैंक से। लेकिन जब हम कहिल कि बैंक के मैनेजर फोन करे थे, हमरे घबराई जाइला। मैनेजर काले फोन करलक? तोर अकाउंट में पैसा कमती है, कटाई जाई, इतना डाल, इस टाइप कर होएला कि ओटीपी मांगे ना। सबसे ज्यादा तो आजकल ओटीपी होएला। काले हमें कभी भी आजकल ऑनलाइन मार्केटिंग मन करीला, अपन डिटेल्स से कोई देवीला हमरे मन, वो इन्फॉर्मेशन ही आजकल हैकर्स कर लेकिन एक तो जरिया है कि वो पॉइंट से कि वो मन ले दस्तावेज जगह जगह से मन क्राइम करे ना। और जब भी हमरे कोनो लेन देन करी हले, ओकर में ओटीपी आवेला अनट्रस्टेड जगह से, जगह हमें ट्रस्ट नहीं करे, नहीं जानीला जे कि हमरे मन वहां से वो ओटीपी मांगे ना। ओटीपी हमरे बिना जानले बुझले दे देवीला। और ज्यादातर आजकल कहाँ होवेला, सब कोई मोबाइल में पैसा पियो नहीं धरल पर्स में, सब ऑनलाइन पेमेंट करे ना। तुरंत कहीं भी जाइला, हमरे मन फटक से हमरे मन स्कैन करीला, पेमेंट कर देवीला। लेकिन हमरे के जाने के लागी उस जगह में का वो जगह में पेमेंट करो तो वो सेफ्टी है के? कहीं मोर वहां से कोनो डाटा लीक नहीं हुई? तो जहां तक हमरे मोबाइल के चार्ज में लगाई देवीला, कभी भी कहीं भी जाती तो अपन डिटेल्स के लेके। और एगो चीज हमरे के ख्याल करे के पड़ी बाचे के, लेकिन से हमरे का पर्सनल डिटेल्स जे भी है, डेटा मन जे है कि हमरे कर जैसे हमरे कर आधार कार्ड होलक या हमर वोटर कार्ड होलक, पैन कार्ड होलक, बैंक पासबुक होलक या हमरे कर एटीएम कार्ड होलक, ओकर नंबर हमरे के शेयर करे के नहीं के फट सक। जहाँ गवर्नमेंट रिप्यूटेड ट्रस्टेड एजेंसी से के तहीं हमरे हमर डाटा का शेयर करा। कल वो एक ठो नंबर, कल आधार नंबर से आदमी कर सारा कुंडी निकल जाएला। ओकर रेशन कार्ड का नंबर का है कि ओकर वोट कार्ड का नंबर, और ड्राइविंग लाइसेंस का नंबर का सब कुछ निकल जाएगा। कल आधार सब कुछ रिलेटेड है। इसलिए हम डिटेल्स का हमरे जितना हमरे लुकाई के रखब, कहे के मतलब है कि जे लुकाई, कहे के मतलब है कि जे हमरे मन सार्वजनिक जगह में उस चीज के डिस्प्ले नहीं करब। और मोबाइल नंबर, हमरे मोबाइल फोन तभी अटेंड करब जो हमर ट्रस्टेड नंबर मन है के। कल कभी कभी होल कि नंबर व्हाट्सएप से कॉल करे ना, मैसेंजर से कॉल करें कि अलग अलग माने ऐप से फोन करे ना, ठीक है, जगह में धरे पर बंद करके। और का हवेल का सबसे ज्यादा तो आदमी मन के आजकल का करे ना कि ई जे चोर मन जे मन होवे, जे हैकर्स मन, ई 24 घंटा ई मन नजर में रखे ना। हर एक गतिविधि में जितना भी जहां जहां ट्रांजेक्शन होवे तो सबको ऊपर नजर रहे मन कर, जेके ओकर लागे लागे स्टडी करे नु मन चीज के बहुत ज्यादा स्टडी करे ना कि कहाँ मैं फोन करबू, का के फोन करबू, फंसी के। ज्यादातर महिला मन के ये सब चीज के मन टारगेट करे ना। और देखें जे जे कम पढ़ा लिखा है, जेके ज्यादा IT के बारे में ज्यादा जानकारी नहीं के, से मन के मन टारगेट करे ना से के। लेकिन हमरे के अगर बाचे के खले हर समय हमरे के सतर्क रहे के पड़ी। कोनो भी कॉल आवे थे हमर टीम काले इंक्वायरी करे के पड़ी हमरे के। और कोनो भी सस्पिशियस लागत है हमरे के, हले हमरे के तुरंत वो चीज के 1930 टोल फ्री नंबर में, जेकर में कोनो पैसा नहीं लागेला, वहाँ हमरे के फोन करके अपन कंप्लेंट के अवश्य दर्ज करे के चाहिए। साइबर क्राइम के बारे में दर्शक मन के का संदेश देवे के चाहिए? देखो, रोरे के दर्शक मन के मोहे सीधा सीधी एक बात कहे चाहूँ ना कि हमरे के सबसे पहले जाने के पड़ी कि होम मिनिस्ट्री के माध्यम से एक ठो टोल फ्री नंबर बनाल चाहे साइबर क्राइम रिपोर्टिंग कर लेगी, जेटो 1930 है के। इके हमरे के सबके याद के रखे के पड़ी, मोबाइल में लिख के रखे के पड़ी, डायरी में लिख के रखे के पड़ी और सबके के बताए के पड़ी कि क्यों भी कभी भी कोनो भी जगह अगर साइबर क्राइम कर शिकार हुआ था, पहले 1930 टोल फ्री नंबर में फोन करे के पड़ी और अपन कंप्लेंट के वहाँ डाले के पड़ी। या तो cybercrimegovernment.in एक वेबसाइट है, सेकर में भी हमरे मन कंप्लेंट के देख सकीला। और अब हर एक वो आदमी के बताए के पड़ी जेके हमें जानीला, जेकर से हमर जान पहचान है या जेके से हमर रिलेशन है कोनो भी टाइप कर, से मुझे बताए के पड़ी जे ई जे टोल फ्री नंबर जे है के 1930, सेकर में कोनो पैसा नहीं लागल फोन करे के, लेकिन बल्कि इठो एक सहायता नंबर है के आदमी के बचाए के। लेकिन और याद करे के पड़ी हमरे के आज IT कर युग है के, इंफॉर्मेशन टेक्नोलॉजी कर युग है के और हर एक चीज के उपकरण में बहुत ज्यादा एडवांसमेंट हो जाए। तो हमरे के याद करे के पड़ी कि कोनो भी ऐसा अगर हमरे मन कोनो भी काम करे थी, हले अपन डेटा के हमरे जेते के नहीं जान के हमरे शेयर नहीं करब। और कभी भी हमरे से कोनो किस्म कर ऑनलाइन फ्रॉड हुए थे, ऑनलाइन हमरे से धोखाधड़ी हुए थे या कोनो भी किस्म को केहू थ्रेट देवे थे, केहू हमरे से पैसा मांगे थे, ओके हमके रिकॉर्ड करे के पड़ी चीज के और संगे संगे याद करे के पड़ी कितना बजे, कितना टाइम में, कब फोन कर रहे, वो पूरा नोट के रखे के पड़ी हमरे के। कल ई चीज तो हमरे जब कंप्लेन देब, सेखन हमरे के ई चीज के परफेक्टली कितना बजे, कितना मिनट, कितना सेकंड में हमर से घटना घटी, हमरे ओके देख सकब। और गवर्नमेंट ई पोर्टल के खोले 1930 के आदमी के बचाए के, लेकिन आदमी के आदमी बचाई और क्यों इकर शिकार ना हो साइबर क्राइम कर कही के 1930 टोल फ्री नंबर के दे हैं और इके हमें के सही इस्तेमाल करे के जाने के पड़ी। और जितना भी हमरे घर से जुड़ल जे भी हैं, हमरे सबके बताए के पड़ी ई नंबर का चीज के चलते ई नंबर है के, ताकि हमर देश के, हमर सोसाइटी के, हमरे समाज के हमरे मन साइबर क्राइम फ्री बनाए सकब। धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद रोगे के हमरे के एपिसोड में आवे के लिए और साइबर क्राइम के बारे में हमरे के ढेर सारी जानकारी देवे के। लेकिन और दर्शक मन से अनुरोध करत हो कि हमरे के यूट्यूब चैनल नागपुरी सादरी एक्सप्रेस स्टूडियो के लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर करब। साथ ही नीचे देवल ईमेल आईडी में रोगे मन के सुझाव के अवश्य देव। धन्यवाद।